स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त महंगा बजट के हिंदी बॉलीवुड गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा रेड लिपस्टिक। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी केटी जी। ये गाना के लिखले बाड़े यादव राज जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना के वीडियो के शूटिंग और डबिंग के काम एकदम से कंप्लीट हो चुकल बा और कुछ देर पहले ए गाना के वीडियो भी वायरल हो गईल रहा, जौना के यादव राज जी फिलहाल रिक्वेस्ट करके बहुत जगह से हटवा दिले बाड़े। फिर भी वो वीडियो के कुछ लोग अभी डाल चुकल बा। हम वो वीडियो देख चुकल बानी। ई गाना के वीडियो काफ़ी शानदार और ज़बरदस्त महंगा बजट के होखे वाला बा। ये गाना के वीडियो में खेसारी लाल यादव जी एगो कार पर बैठल नजर आवत रहे और उनका सामने 2-4 गो मॉडल डांस करत नजर आ रहल बालो। जौना के कुछ तस्वीर आप लोग फर्स्ट लुक पोस्टर के साथ में ही वीडियो में देख सकतनी। आप लोग के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ई गाना फिलहाल कमिंग सून में बा, यानी ई गाना के आप सभी के बीच में बहुत ही जल्द रिलीज कइल जाई। ई गाना के जब भी रिलीज कइल जाई स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जाई। हम फिर से ओ भाई लोग से एक बार अनुरोध करे के चाहेम, जे भी लोग ई वीडियो के अपना सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर अपलोड कैले बा वो लोग प्लीज ए वीडियो के उतार दो, काहे कि ई हम ना खुद गीतकार यादव राज जी अपना फेसबुक में पोस्ट कैले बाड़े, जौना के स्क्रीनशॉट आप लोग देख सकतनी। आप लोग एक गाना खातिर एक्साइटमेंट बनैले रखी। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक और शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।